उठा उठा मोर भला उठा उठा मोर भला अब भइल उठा उठा सिया राम यह ठीक है। सिया हो राम प्रेम से बोलो सिया राम सिया हो राम प्रेम से बोलियो भाई हो। प्रेम से बोलियो भाई हो। हेलो जी हेलो जी, हेलो। जनाब इसी सीन को कदर करते हुए पुरस्कार के दरमाए हैं पवन कुमार मंडल, जो कि यहाँ से नहीं कुर्सेला से चल के आए हैं। उन्होंने हेलो आइए उन्होंने शानदार सा मिट्ठू कुमार ने 11 रुपये से नवाजे हमारी पार्टी को लाख लाख नमन। हमरा पहचान लिया मैं के भलिया। कोई दीदी सब ने बोले छे की हाल छे दीदी। हम जात के बोले ब्राह्मणी, हम जात के बोले ब्राह्मणी। हमर काम के सुबह सुबह स्नान करना, पूजा पाठ करना, अपना पति के सेवा करना। बात सही छै कि नहीं? हे दीदी खाली मुंह डलबै छे। ठीक छे। हम जब से हमार शादी भेलै ना, हम अत कमजोर भए गेलियै। हम यह घर में काम धंधा नहीं कर पारे छी। रात दिन हम सोचते रहे छी की होइते नहीं होइते, की होइते नहीं होइते। हे रे के ई बात बोलनी रे, मुँह मार वाली बात बोलनी। एहि कारण हम सोचै छियै हम पातल छितल छियै। ई घर में मैं काम धंधा नहीं कर पारे छी। अगर हम काम धंधा करबै सह संजोग दिन मट्टा पैक जेबे त की हाल होते। एहि लागी न अपना पति के बोलेबे, ब्राह्मण के बोलेबे, ओकरा भेजबे काशीपुर बाजार ताकि वह हमरा लिए एगो नौकरानी लाबते। नौकरानी लाबते ना ए घर में हमार सुख होते, हमरा दुख ना होते। ठीक छै, मामी आवाज लगबै छियै हम अपन पति के। कहाँ गेलै यौ? सुनै छियै? आके माँ एया गोर लागै छी। खुश रहू, खुश रहू। की हाल छै? ठीके है। कहाँ जाइ छै त भोरे भोर? एते भोरे भोर कहाँ जाइ छै? अगली प्रसाद करल जाइ रहियै हम। अगे माई प्रसाद करल जाइ छियै? प्रसाद करल जाइ रहियै, आवाज लगाइ देलियै। की बात यौ? हमरा पर ध्यान एको करती नहीं छै अपना का। की भेलै? अपने नहीं देखे छै हमरा की भेल छै नहीं भेल छै। अपने ठीके ठाक लागै छियै, अपना सुखी सखी गेलियै। आगे माँ नहीं सुखबा, सुखी के अपना टूसा भए गेलियै। रात दिन हम चिंता में रहै छियै। की बात छै जे चिंता छै? त नहीं जानै छ। अगर तो दिल का बात नहीं बुझलो तो कौन मर्द भेलो? की भेलै? ए हम देलकै। की नाम छै के तोरा? नाम की छै? पुरस्कार के तौर में आगे हैं पवन कुमार पटराहा, प्रमुख पटराहा निवासी अजय शाह। आइए उनके तरफ से 21 रुपया का नोट आ गए हैं हमारे Milan orchestra and Videshiya dance party के ओर से लाख लाख धन्यवाद। बोलियो की बात है? अपना से बोले के मन नहीं करे छी। कहना बसेलो छो? गसेबे नहीं तब हे की बात तो बोलो एक बात करला का अनाउंस घर में आज को बोला के अनाउंस करला कहीं ना कने काम करन दिए भए जेते, डिस्टर्ब नहीं करिए। देखे कसरत बनी रहल छै। फेर से बोल दो, फेर से। अच्छा बोली बोलिए आप। अगर दिल में संतोष भए बोले दियो। अंदरो से फ्रीए में करवा लेलके प्रचार, यहां से फ्रीए में प्रचार हो गेलै। हैं बोलिए। ए हे अपना कहाँ जाय छै त सुबह सुबह? एते सुबह सुबह? हां एते सुबह सुबह हम जा रहल छियै पूजा करे ले। इना सुनू ना, अपना पूजा करे ले अभी नहीं जाइए। तब आज का बार अपना पूजा छोड़ दिया, काशीपुर बाजार जाइए। काशीपुर बाजार? हां वहां जाय की करबे? की करबो? हम ई घर में बहुत कमजोर भए गेल छी। हम काम धंधा नहीं करा पारे छी। काम धंधा नहीं करा। हमरा लिए एगो नौकरानी लाबि दिए। ओ नौकरानी के जरूरत छै? हां हे तो बड़ा बड़ा तोरा दिक्कत होय छै ना? दिक्कत नहीं होतै त ठीके छै। त हम जा हम छियै ने रतर त आंखि के लोर में ही पूछै छियै। हां त हम जा जा त नौकरानी का। हां नॉन भाव। हां लाबो, जल्दी लाबो। अगर नहीं लाबो न हम मर जमनी घर में। नहीं तो नहीं मरियो। अरे बा हमरा पंडित तन कहनो बात बोली छै त तब हम जा छियौ नहीं। ठीक छै जइए त मजैया घर। हां पैसा ले लिया। पैसा त पैसा ई झोला में राखै छी। एम राखलन छो उ तिजोरी से निकलले छलो पैसा? ना तिजोरी बंदे राखै छी। अच्छा ठीक छै त जा त पैसा जी में लाइए ले छो। हम जाय छी तब घर। ठीके छै हम जाय छियै तो घर जा। ठीक ना? जल्दी चलि जाओ। हां ठीक छै। फेर चलि गेलै। ठीक छै अभी गेले ब्राह्मण देव, अभी गेल छै काशीपुर बाजार पंडित नहीं लावेला हम उजा छी कुछ खुटुर खुटुर घर में करते रहबे। आहो याजुदीना ह चलिए हो बाईसा चलिए हो भैया अपन हो माला हो। भाई इनाम जो दे रहे थे नाम बोलिए भाई। आप इनाम के दौर में संजय मनीष ड्राइवर साहब, पवन कुमार मंडल पटरहा, गांव कहाँ छम खाली